के झिमरियूं वणे हाल तुझो न तोखे न केखे वणे तो का केड़े ज़ुल्म जी कहानी पुछा छा कहानी पंहिंजी पुजाणी पुछा तो का हिकड़ो तो पुनलो खसियो वयो देश मुंहिंजो समूंडो ही लुटियो वयो तो के डाकनी डेरन दुखोयो घणो मूंखे पंहिंजनि यूज़वन बि लोयो घणो तोला छप्पर में छाटूं मुकियूं केतिरियूं उते पंहिंजनि जूं कातियूं उभियूं केतिरियूं तो के बकरा रिण में रुलाए छॾियो मूंखे पंहिंजनि घर में मुझाए छॾियो तो के लखनि आबाहुनि में काबू कयो मूंखे विकटम कंहिं ज़िलो दादू कयो थोरो मंछुर जो पाणी अबालो त ॾिस हाल हीरा ही धरती धणनि जा त ॾिस सिंध जीजत ते टैकुल जथा ॾिस सिंध जीजत ते सूरज सथा ॾिस सिंध जीजत जे सीने खिलाव ॾिस सिंध जीजत ला करबो बलाव ॾिस सिंध जीजत जा प्यासा ही दरिया त ॾिस सिंध जीजत जा चरिया ही खरिया त ॾिस तो का केड़े ज़ुल्म जी कहानी पुछा छा कहानी पंहिंजी पुजाणी पुछा थोरो दारुल बकादा निहारे त ॾिस पंहिंजे बरकत मुक़दस के सारे त ॾिस तोला भिटा जेको इशारो मिलियो जन बुलंदड़ के बेड़ीअ किनारो मिलियो ई लतीफ़ी सुखन को अजायो न हो कोई चेचो मुदामो ॿुधायो न हो जेको कुल्लो चढ़ियल हो दबायो तो उनजो ढक्कन बि लाहे विरायो तो खुले ॻाल्हि खोले निराली कई तो तू ही कढाए सफ़ाई कई तो के रुस्तो हिदायत जो कलमो जवा तो के मंसूरी मशरफ जो तोहफो जवा आशिकन जो मां आशिक के दाता जवा तो के सच्चू सरासर सरापा जवा इश्क आकड़ अटे के दो काबू करे इश्क सर्व छटे के दो काबू करे इश्क आयो अभी चंद बाजार में गोड़ खंसा न थी विया माठार में इश्क आपी लकाबी लवारे छडिया इश्क रुस्तम ऐं सोराब खारे छडिया इश्क जगे रलाकू हलाए छडिया इश्क जारा सिकंदर घुमाए छडिया